बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। अस्सलाम वालेकुम नाज़रीन। नवी ॾिसी रहियो प्रोग्राम दी फ्रंट पेज है लैला निसार ऐं मूंसां गॾु स्टूडियोज़ में मौजूद आहिनि सीनियर साफ़ी जिम जमाली साहब। जमाली साहब अस्सलाम वालेकुम एंड वेलकम टू द शो। नाज़रीन, गुज़िरियल हफ़्ते ॿ अहम डेवलपमेंट्स अॼु फ्रंट पेज ते शामिल कंदासीं। सभिनी खे इंतज़ारु हुयो त नए आर्मी चीफ जो नालो कॾहिं साम्हूं ईंदो। बिलाख़िर नए आर्मी चीफ जो ऐलान बाक़ाइदा तौर ते थी चुको आहे। नओं आर्मी चीफ जनरल आसिम मुनीर थियणु वञे पियो ऐं उन खां अलावा जेको हिन वक़्त ताईं इंतज़ारु आहे आर्मी चीफ जनरल कमर जावेद बाजवा, उन्हनि जो मुदो पूरो थियणु वञे पियो। सुभाणे अलविदाई तक़रीब हुई ऐं उन खां बाद में पंहिंजी क़यादत जी तब्दीली वारी जेका तक़रीब थींदी सो हू जनरल आसिम मुनीर खे जेको आहे नओं आर्मी चीफ हू थियणु वञनि पिया। त ज़ाहिर उन हवाले सां सुभाणे जेकी तक़रीब आहे GHQ रावलपिंडी में थियणु वञे पई। ऐं उन खां अलावा इन ई हफ़्ते में ॿी सियासी मैदान में जेकॾहिं असीं अहम डेवलपमेंट चऊं त पाकिस्तान तहरीक इंसाफ़ जे चेयरमैन इमरान ख़ान ऐलान कयो आहे त हू KP ख़ैबर पख्तूनख्वा ऐं पंजाब जूं असेंबलियूं टोड़ण वञनि पिया। सो इहो बि हुननि जो जेको सियासी मूव आहे अॼु डिस्कस कंदासीं ऐं जमाली साहब वटि यकीनन दिलचस्प ख़बरूं हूंदियूं इन हवाले सां त ही जेकी असेंबलीज़ जो ऐलान कयो वियो आहे टोड़ण जूं। अॼु बि PTI अहम इजलास कोठायो हुयो ऐं उन जो मक़सदु इहो हुयो त हुन में तारीख़ जेकी आहे डिसाइड कई वञे, पर तारीख़ हिन वक़्त ताईं साम्हूं न आई आहे। पर जेको फ़ैसिलो उन्हनि कयो आहे या असीं ऐलान चऊं त हू तमामु PTI जी जेकी सीनियर क़यादत आहे या ओवरऑल असीं क़यादत जी ॻाल्हि कयूं त हू मुतफ़िक़ आहे। उन सां गॾोगॾु पंजाब जो जेको चीफ मिनिस्टर आहे परवेज़ इलाही, उन बि चयो आहे त असीं 60 सेकेंड्स जे अंदरि जेकर इमरान ख़ान चवे त असीं असेंबलियूं टोड़े छॾींदासीं। सो बहरहाल शुरूआत कंदासीं त आर्मी चीफ जनरल कमर जावेद बाजवा हिकु इंटरव्यू ॾिनो आहे जंहिंमें उन्हनि चयो त प्रोपेगेंडा बावजूदि फ़ौज गैर सियासी रहण वारे फ़ैसिले ते साबित क़दम रहंदी। इन ख़बर सां असीं स्टार्ट कंदासीं त ज़ाहिरा उन्हनि जो मुदो पूरो थी वियो आहे। सो जमाली साहब, इन ते सभ खां पहिरियों स्टार्ट वठी छॾियूं था त फ़ौज जे गैर सियासी रहण सां फ़ौज ऐं अवाम जा राब्ता जेके आहिनि उहे मज़बूत थींदा, जनरल कमर जावेद बाजवा चई रहिया आहिनि हिकु इंटरव्यू में। ॾिसो, पहिरियों त असांखे जनरल कमर बाजवा साहब जी ख़िदमात खे बि सराहणु घुरिजे त जंहिं तरीक़े सां उन चाइना, अरब कंट्रीज़, अमरीका, बरतानिया, इनफैक्ट रशिया, टर्की सां जेके पंहिंजा तालुक़ रखिया, मां सम्झां थो त जेको FIFA जो हींअर मैच हली रहियो आहे उन में बि पाकिस्तान आर्मी जेको आहे उहो सिक्योरिटी जा फ़राइज़ अंजाम ॾेई रही आहे। त इहा असांजी फ़ौज जी अहमियत आहे ऐं ज़ाहिर आहे चीफ ऑफ आर्मी स्टाफ केर बि हुजे उनजो फोकस उहो ई हूंदो आहे त उहो पंहिंजी फ़ौज जी जेके ज़िमेदारियूं आहिनि उन ते तवजह ॾे। बदकिस्मती सां इमरान ख़ान हिन मुल्क में वाहिद लाॾो पैदा थियो जंहिंजी इहा ख़्वाहिश रही त इस्टेब्लिशमेंट हर वक़्तु उन्हनि जे पुठियां हुजे। गो के पोणा 4 साल इस्टेब्लिशमेंट हुन सां डायरेक्टली हुन सां गॾु हुई ऐं इन खां अॻु में जेकॾहिं असां 10 साल ॾिसूं त इनडायरेक्टली इस्टेब्लिशमेंट इमरान ख़ान खे फेवर कंदी रही आहे। पर हेतिरनि सालनि खां पोइ बि इमरान ख़ान मेच्योर कान थी सघियो ऐं हुनखे सियासत करण जो तरीक़ेकार सम्झ में न आयो, मुल्क जी मईशत खे हलाइण जो तरीक़ेकार सम्झ में न आयो, मुल्क में गुड गवर्नेंस जो तरीक़ेकार हुनखे सम्झ में न आयो ऐं आख़िर ज़ाहिर आहे केतिरो सहारो ॾिबो हिकिड़े माज़ूर ज़हनी माज़ूर खे। मां ज़ाहिर आहे जेको हीउ करे विया आहिनि एॾी जल्दी त न सम्झंदो न, हुन में बहरहाल टाइम लॻंदो। हाणे असां चऊं त जेको जनरल आसिम मुनीर साहब थियो आहे नओं चीफ ऑफ आर्मी स्टाफ, त मां सम्झां थो त हिकु उन जा 2-3 एडवांटेजिस आहिनि। हिकु त हू पाण हाफ़िज़ क़ुरान, उनजी फैमिली में उनजा भाउ हाफ़िज़ क़ुरान ऐं हुनजो जेको ट्रैक रिकॉर्ड रहियो आहे आर्मी में तमामु नीट एंड क्लीन रहियो आहे। ज़ाहिर आहे DG MI रहियो, DG ISI रहियो, DGMO रहियो, त हिकिड़ो वसी तजुर्बो आहे। वज़ीरिस्तान वाना में जेको आहे जेके इंतिहा पसंद जे ख़िलाफ़ वॾा ऑपरेशन्स आहे उनखे उहो सरबराही कंदो रहियो आहे, उन में वॾियूं ख़िदमात आहिनि उन जूं। त हिकिड़ो प्रोफेशनल जर्नल आहे, मां सम्झां थो हाणे प्रोफेशनल तरीक़े सां ई आर्मी खे हलाईंदो ऐं सुठो सवण इहो ई आहे त जीअं जनरल बाजवा ऐलान करे छॾियो आहे त हाणे पाकिस्तान फ़ौज जेको आहे उहो सियासी मामलनि खां परे रहंदी ऐं असां पहिरियों बि चवंदासीं त सियासी मामला सियासी जमातुनि खे पाण में वेही हल करणु घुरिजनि। फ़ौज ॾिसो हिन मुल्क जी सिक्योरिटी जी मुहाफ़िज़ आहे, हिन सरहदुनि जी असांजी मुहाफ़िज़ आहे ऐं हिन मुल्क में जेकॾहिं सुख ऐं चैन आहे, सुकून आहे त ज़ाहिर आहे हुन में फ़ौज जो जेको आहे सभ खां वॾो रोल आहे ऐं उनखे मुतनाज़ा बनाइणु कंहिं बि पाकिस्तानी जे ऐं पाकिस्तान जे हक़ में न आहे। त असां शुरू खां चवंदासीं त फ़ौज खे सियासी मामलात में न घेलणु घुरिजे। फ़ौज पंहिंजो प्रोफेशनल कमु कंदी ऐं ईअं हरूभरू असांजी फ़ौज सॼी दुनिया में न मञी वेंदी आहे त जेकॾहिं अमरीका खे बि प्रॉब्लम्स हूंदी आहे त उहो हमेशह तव्हां ॾिसो त असांजी फ़ौज ऐं ISI जे ख़िलाफ़ु उहो प्रोपेगेंडा कंदा आहिनि। अहिड़े तरीक़े सां इंडिया ऐं इसराइल जेको आहे सभ खां वॾो जेको प्रोपेगेंडा कंदो आहे उहो असांजी आर्मी जे ख़िलाफ़ु कंदो आहे। बुनियादी उनजे पुठियां मक़सदु इहो हूंदो आहे त
त फ़ौज खे कंट्रोवर्सी करे ऐं अवाम खे उन जे ख़िलाफ़ु रगड़ाइजे ऐं जंहिंजो सॼो पार्ट जेको आहे उहो इमरान ख़ान अदा कयो। पहिरें ॾींहं खां वठी अॼु ताईं जेको आहे हू कंहिं न कंहिं तरीक़े सां कंहिं न कंहिं स्पीच में कंहिं न कंहिं बयान में कंहिं न कंहिं इंटरव्यू में उहो घुमाए फिराए जेको आहे ॻाल्हि खणी फ़ौज ते अची वेंदो आहे, उनखे कंट्रोवर्शियल बणाइण जी कोशिशि कंदो आहे। त इमरान ख़ान खे बि हाणे सियासत पंहिंजे पेरनि ते करणु घुरिजे, पंहिंजे कुल्हनि ते जेको आहे बाजवा चयो त फ़ौज जे गैर सियासी रहण ते तनक़ीद बि कई वई, कुझु माण्हुनि तनक़ीद कई। सिर्फ़ु इमरान ख़ान खां अलावा मां नथो सम्झां त पाकिस्तान जे कंहिं बाशऊर माण्हू उन ते तनक़ीद कई आहे। तव्हां पाकिस्तान जा सभु सहाफ़ी, दानिश्वर, तमामु सियासी जमातूं, बल्कि इंटरनेशनल लेवल ते बि जेको आहे हिनखे एप्रिशिएट कयो वियो त इहो हिकिड़ो सुठो बयानु हुयो ऐं जंहिंसां जेको आहे मां सम्झां थो त ॿ फ़ाइदा थींदा आहिनि जॾहिं फ़ौज सियासत खां परे रहंदी आहे। हिकु त हुनजी जेकी डिग्निटी वक़ार आहे उहो पंहिंजे अवाम में बरक़रार रहंदो आहे। ॿियो जेके दुश्मन मुल्क हूंदा आहिनि उन ते ख़ौफ़ हूंदो आहे त हाणे हिननि जी जेकी तवजह आहे उहा फोकस पंहिंजी सरहदी मामलनि ते आहे, मुल्क दुश्मननि ते आहे, दहशतगर्दनि ते आहे, इंतिहा पसंदनि ते आहे। सियासतदान पंहिंजी सियासत कनि, हिननि खे केरु थो रोके। ॾिसो इमरान ख़ान खे रुॻो तकलीफ़ इहा आहे न त उन खां वज़ारत उज़मा जी कुर्सी जेको आहे उहो आइनी तरीक़े सां छो खसी वई। इन खां अॻु में जेकर असां बैकग्राउंड्स में वञूं त माज़ी जे वज़ीर आज़म खे ग़ैर आइनी तरीक़े सां हटायो वियो आहे ऐं हे जेको वज़ीर आज़म इमरान ख़ान हुयो अॻोणो, इन खे आइनी तरीक़े सां हटायो वियो आहे। त इहा हिनखे हिकिड़ी वॾी तकलीफ़ आहे। हाणे असां ॿी जेकी हिन इस्तीफ़ान जी ॻाल्हि कई आहे त ॾिसो जेकॾहिं हिनखे हिन जी नियत हुजे न त ॿिनि सूबनि में हिन जा चीफ मिनिस्टर आहिनि। 5 मिंटनि जो कमु हुयो त हीअ फ़ोन ते चए हा त तव्हां असेंबलियूं टोड़ण जी एडवाइस गवर्नरनि खे मोकिले छॾियो। पर हिनखे हर मामले में कूड़ ॻाल्हाइण, सियासत करणु, जीअं उहो चयो त जॾहिं ख़तु वेंदो वज़ीर आज़म जी एडवाइस वेंदी सदर वटि त पोइ मां ऐं सदर गॾिजी आर्मी चीफ जे मामले ते खेॾंदासीं। हाणे इहे लफ़्ज़ हुया हिन जा जेके इंतिहाई शर्मनाक लफ़्ज़ आहे त आर्मी चीफ जी पोस्टिंग जे मामले में चए थो त मां सदर सां गॾिजी करे खेॾंदुसि। पर बहरहाल उहा एडवाइस हली वई, हिननि खे सम्झ में अची वई त जेकॾहिं इन ते खेॾण जी कोशिशि कई वई त उन जा मूव न आहे जमाली साहब त ही पहिरियों बि चवंदा अचनि पिया त असीं असेंबलियूं टोड़े सघूं पिया, इस्तीफ़ा ॾेई सघूं पिया, ख़ैर जेके उन्हनि जमा बि कराया। पर हाणे जेकी सूरत हाल आहे उन्हनि खे शायदि सम्झ में ॻाल्हि अची वई आहे त उन्हनि जा जेके नैरेटिव्स हू बिल्ड कंदा आया शायदि उहे न पिया हलनि। त हाणे ही जेको नओं सियासी मूव हू खणणु वञनि पिया, बल्कि ऐलान बि करे छॾियो आहे। त डोंट यू थिंक कि मतिलबु सियासी हवाले सां सियासी हवाले सां सियासत करण हिन जो हक़ आहे। हिननि खे कंहिं बि न रोकियो आहे, न पहिरियों रोकियो आहे, न अॼु रोकियो आहे, न मुस्तक़बिल में कंहिंखे रोकणु घुरिजे। इहो कार्ड सुठो न आहे मुंहिंजे हिसाब सां। तव्हां ॾिसो न कश्मीर में हिन जी हुकूमत आहे, कश्मीर जा बलदियाती इलेक्शन पीपल्स पार्टी ऐं मुस्लिम लीग नून खटी वई। त हिनखे जेको ही मां त तव्हांखे यादि हूंदो कई प्रोग्रामनि में चई चुको हुउसि त हिन जी पॉपुलरिटी सिर्फ़ु सोशल मीडिया जे चंद यूट्यूबर जी मरून मिन्नत आहे जेके मुख़्तलिफ़ ॿाहिरि जी कंपनियुनि सां गॾिजी करे हिकिड़ी सोशल मीडिया ते ट्रेंड ठाहिनि था न। त उहो ज़ाहिर आहे हुन में अरबें डॉलर्स आहिनि, इन्वॉल्व आहिनि। उहो पैसनि जी बुनियाद ते सोशल मीडिया त टोटल ज़ाहिर आहे पैसो इस्तेमालु थिए थो त सोशल मीडिया जो ट्रेंड ठहे थो ऐं ॿाहिरि जूं कंपनियूं उन्हनि खे एडवांटेज ॾियनि थियूं पंहिंजे सॉफ्टवेयर जे ज़रिए या पंहिंजे जेके बि उन्हनि जा टूल्स आहिनि। हाणे असां अचूं ग्राउंड रियलिटी ते त ग्राउंड रियलिटी इहा हुई त कश्मीर में इलेक्शन थिया जिते PTI जी हुकूमत आहे ऐं मुज़फ़राबाद जहिड़ो इलाइक़ो जेको आहे पीपल्स पार्टी विन करे वई। इहा आहे पार्टी ग्राउंड रियलिटी ते अवाम में कंहिं बि पार्टी जी मक़बूलियत। सेकेंड नंबर ते वरी उते आई आहे मुस्लिम लीग नून, यानी हिन रुॻो हिकिड़ी सीट खई आहे। त हाणे इहा आहे हिन जी पॉपुलरिटी जंहिंजी बुनियाद ते ही ब्लैकमेल करण जी कोशिशि कंदो आहे त मां वॾो पॉपुलर आहियां। हा पॉपुलर आहे, सोशल मीडिया जे कुझु ट्विटर्स जे जेके हैंडलर्स आहिनि उन्हनि हिनखे उनखे ख़्वाबु ॾेखारे छॾियो आहे त तूं वॾो पॉपुलर आहीं। हाणे तव्हांखे सोशल मीडिया जो बि साइंस सम्झायां त तव्हांखे यादि हूंदो जॾहिं जनरल परवेज़ मुशर्रफ मुल्क जो सदर बि हो त सभ खां वधीक ट्विटर ते उनजा फॉलोवर्स हुआ ऐं हुनखे इहा ख़ुशफ़हमी हुई त मां पब्लिक में जेको आहे तमामु घणो पॉपुलर आहियां। जॾहिं दुबई खां हुन पाकिस्तान अचण जो प्लान कयो त सोशल मीडिया ते तमामु घणी हिकिड़ी हलचल मचल हुई त लखे माण्हू जेको आहे हिन जे इस्तक़बाल जे लाइ जेको आहे उहो एयरपोर्ट ते पहुची वेंदा। त तव्हां ॾिठो प्रैक्टिकली इहो थियो त जॾहिं जनरल मुशर्रफ साहिबु कराची एयरपोर्ट ते लैंड कयो त 2000 माण्हू बि उन जे इस्तक़बाल जे लाइ उते मौजूदु कान हुया। अहिड़े तरीक़े सां इमरान ख़ान हिकिड़ो इम्प्रेशन 2 महीना जेको हिन मुल्क खे हैजान जी कैफ़ियत में रखियो त लाहौर खां निकितो हुयो लॉन्ग मार्च जे लाइ। ॾिसो लॉन्ग मार्च हिन मुल्क में जी तारीख़ में तमामु घणा थिया आहिनि,
पर इन क़िस्म जो शॉर्ट टर्म लॉन्ग मार्च या फरलॉन्ग लॉन्ग मार्च या डिस्ट्रिक्ट टू डिस्ट्रिक्ट लॉन्ग मार्च असां पंहिंजी पूरी सफ़ाती कैरियर में न ॾिठो न, त इन खे लॉन्ग मार्च न चइबो आहे। त बहरहाल जेको हिन कयो ऐं उन बि ख़ुशफ़हमी में त उन जी लॉन्ग मार्च में के लखे माण्हू अची वेंदा, त लाहौर खां हिन जो लॉन्ग मार्च जेकॾहिं शुरू थियो 2 महीना जो जेको आहे तवील लॉन्ग मार्च खां पोइ हिन जे हर डिस्ट्रिक्ट में थींदड़ लॉन्ग मार्च में सवाइ 2-3 हज़ार माण्हुनि जे वधीक तव्हांखे नज़र न आया। त इहा हुई ग्राउंड रियलिटी पब्लिसिटी जेकॾहिं असां सोशल मीडिया खे हिकु तरफ़ रखूं, सोशल मीडिया खे हिकु तरफ़ रखी करे, छो जो उते ज़ाहिर पैसा इन्वॉल्व आहिनि त उहो त केर बि करे सघे थो, पर जेकॾहिं असां ग्राउंड रियलिटी ते वियासीं त लाहौर खां वठी इस्लामाबाद ताईं हिन पंहिंजी हैसियत ॾिसी छॾी त अवाम में केतिरो पॉपुलर आहे ऐं अवाम केतिरो आयो। हे जेको आख़िरी हिन जलसो लॉन्ग मार्च जो एंडिंग जेके असां चइजे त उते बि 10-15 हज़ार खां वधीक ऐं हिन ग्राउंड बि सिलेक्ट न कयो, मेट्रो स्टेशन जे हेठां पुलूं सिलेक्ट कयूं त जिते उअं ई रश नज़र अचे, त उन जॻह ते हिन खे पंहिंजी हैसियत जी ख़बर पइजी वई त एक्चुअल अवाम हिन सां केतिरो गॾु आहे। ऐं हाणे जेको ही पंहिंजी पॉपुलरिटी रोईंदो हुयो, रड़ियूं कंदो हुयो, कश्मीर जे इलेक्शन मां हिन खे सबक़ु सिखणु घुरिजे त पाकिस्तानी अवाम सम्झी चुको आहे त ही केतिरो कूड़ो इंसान आहे। पर पोइ बि पीटीआई कॉन्फिडेंट आहे त हिन भेरे जेकर इलेक्शंस थियनि त हू खटंदा, ऐं इहो ई रीज़न आहे जो हिन वक़्तु हुकूमत इलेक्शन जी तरफ़ वञे कोन पई। न, इहो रीज़न कान्हे जो हुकूमत इलेक्शन जी तरफ़ न पई वञे, पीटीआई जो इहो त ख़ाम ख़्याली आहे न। ॾिसो त हाणे उते हुनजी हुकूमत ई न कश्मीर में, त हाणे त इहो बि नथा चई सघनि त धांधली थी, त इन जो मतिलबु उते जेकी बि कई हूंदी हुकूमत पंहिंजा वस हलाया हूंदा तॾहिं बि हिकिड़ी सीट मिलनि। असां चऊं था ग्राउंड रियलिटी ते त जिते गुज़िरियल कुझु सालनि में इमरान ख़ान जा जेके कारनामा हुआ, ॾिसो अवाम में तव्हां हे आज़ादी अमेरिका खां वठणु पियो चाहे, उन खां यूटर्न हणी वियो, वरी हिन चयो त IMF सां मुआइदो न कंदुमि, ख़ुदकुशी करे छॾींदुमि। अवाम हिन जा एतिरा यूटर्न ॾिसी चुको आहे जो पाकिस्तानी अवाम ॾिसो हिकिड़ो बाशऊर अवाम आहे। पाकिस्तानी अवाम हरू भरू कंहिं बि पॉलिटिकल लीडर जे पुठियां ईअं न पुठियां लॻंदो आहे, उन जा ग्राउंड रियलिटी ते उनखे पंहिंजा प्रूफ्स ॾियणा पवंदा आहिनि, पंहिंजी क़ाबिलियत शो करणी पवंदी आहे। हिन जी क़ाबिलियत सवाइ यूटर्न जे कूड़ ॻाल्हाइण जे ॿियो त हिन मुल्क में कुझु बि कान रहियो आहे न। पुछी थकिजी पियासीं त 3.5 साल में हिकिड़ो मनसूबो ॿुधा बाबा, असां बि उन मनसूबे ते हाणे बि पंहिंजे जलसनि में एहसास प्रोग्राम, सेहत कार्ड जो जेको आहे ज़िक्र मुसलसिल कंदा अचनि पिया, पर जीअं त हू चवनि था त हुननि खे हीअ हुकूमत क़बूल न आहे, इम्पोर्टेड हुकूमत नामंज़ूर आहे, त उन हवाले सां त हीअ मूव जमाली साहब थोरो घणो हुकूमत जे लाइ बि ख़तरो आहे न। हाँ, मां तव्हांखे ॿुधायां थो त इहो एहसास प्रोग्राम छा आहे। एहसास प्रोग्राम इहो ई आहे न, बेनज़ीर इनकम सपोर्ट प्रोग्राम। छा आहे एहसास प्रोग्राम? यानी जेकी थीम आहे बेनज़ीर इनकम सपोर्ट प्रोग्राम जी, उनखे हुन नालो तब्दील करे ऐं एहसास प्रोग्राम रखी छॾियो। ॾिसो हिन जे छो जो पंहिंजे दिमाग़ में न त को मनसूबो हो त हिन मुल्क में जेकॾहिं वज़ारत उज़्मा जो उहिदो संभालींदो त हीउ कंदो छा, हे हो ख़्याली दुनिया में। हिन जेके बि माण्हुनि खे ख़्वाब ॾेखारिया उहे सभु माण्हुनि जा ख़्वाब चिकना चूर थी विया। हाणे हिन चयो त 1 करोड़ नौकरियूं ॾींदुमि, 50 लख घर ॾींदुमि, अॼु ताईं हिन पंहिंजे जेके हिन खां इंटरनेशनल मीडिया हिन खां छा सवाल कया हुआ त छा KPK में 10 सालनि जी तुंहिंजी हुकूमत आहे का हिकिड़ी अस्पताल तूं ठाही। हाणे हीउ चए थो त ठीकु आहे क्रेडिट खणंदो शौकत ख़ानम जो, पर शौकत ख़ानम में जेके बिलियंस ऑफ डॉलर्स आया आहिनि, ॾिसो जंहिं बि माण्हू ॾिना सदका ख़ैरात ज़कात जा पैसा, उनजो को ऑडिट ई हुकूमत पाकिस्तान खां थो कराए, उनजा ऑडिटर बि त हिन जा पंहिंजा आहिनि न। ऐं उन ई पैसनि मां ज़ाहिर आहे हिननि जी हिकिड़ी भेण 60 अरब जी मालिकाणी थी वई, हिकिड़ी भेण 42 अरब जी मालिकाणी थी वई, जेके हिननि एमनेस्टी में डिक्लेयर कया आहिनि। यानी जेके अञा अनडिक्लेयर हूंदा उहे असां ॻाल्हि कोन था कयूं, हे उहे आहिनि जेके हिननि एमनेस्टी वरिती आहे ऑफिशियल हुकूमत पाकिस्तान खां, जेकी हिन जे भाउ यानी कि एमनेस्टी अनाउंस कई, उन में हिननि जेको आहे उनखे लीगल करायो। अहिड़े तरीक़े सां ॾिसो ॿियनि खे ऐं इमरान ख़ान खे तव्हां कंपेयर इन सूरत में नथा करे सघो त ॿियनि ते त हे साॻा इल्ज़ाम लॻाईंदो हुयो न त फलाणो चोर, अलाणो चोर, अलाणो चोर, त असां हुनजी मिसाल ई छो ॾियूं। असां त चवंदासीं जेको पंहिंजो पाण खे सभ खां वॾो ईमानदार चवराए थो त इहो जेको भला कमु कंदो न, एमनेस्टी जे ई ख़िलाफ़ु हुयो। ऐं कहिड़ियूं कहिड़ियूं हिन जी तक़रीरूं हुयूं त एमनेस्टी में चोर जेके आहिनि उहे पंहिंजे ब्लैक मनी खे वाइट मनी कंदा आहिनि, कहिड़ा कहिड़ा ड्रामा कंदो हुयो, कहिड़ियूं कहिड़ियूं तक़रीरूं कंदो हुयो ऐं अवाम खे गुमराह कंदो हुयो। हाणे जेको आहे उन खां पोइ जेको आहे एमनेस्टी ॾिनी तोशाखाना ते जेको आहे सभिनी खे गाइड कंदो त हीअ तोहफ़ा विकिणी छॾींदा आहिनि, इहो मुल्क जी अमानत आहे, क़ौम जी अमानत आहे। उन तोशाखाने में उहे 20% ते 25% ते पाण वठी छॾियईं। मसइलो इहो आहे त हिन हर ॻाल्हि में हिन क़ौम सां सवाइ कूड़ जे ॿियो सच ॻाल्हाइण हिननि सिखियो ई न आहे। अहिड़े तरीक़े सां तव्हां अचो न, तव्हां जेको आहे आज़म सवाती ते तव्हां अचो, उन जे कूड़ जो तव्हां अंदाज़ो लॻायो त इन लेवल जो माण्हू, यानी सुप्रीम कोर्ट ऑफ पाकिस्तान ऑफिशियल चई छॾियो त असां वटि यानी बलूचिस्तान हाउस में गेस्ट हाउसिस में टोटल
जज रहंदा आहिनि उन्हनि जूं फैमिलियूं रहंदियूं आहिनि त हीउ मामला हुते न आयो आहे पर हीउ बज़िदा त हा हा इहा वीडियो मुंहिंजी आहे यानी माण्हू जेकॾहिं ख़ुदा न ख़ास्ता इन क़िस्म जी हुजे ॿी त चवंदा न असांजी न आहे पर हिननि जी तव्हां ॾिसो त छो जो हीउ इन क़िस्म जी घटिया हरकतूं करे हीउ सोचे रहिया आहिनि त असां आवाम जी हमदर्दी गेन कंदासीं ऐं तव्हां हिन जो सॼो चार्ट जेकॾहिं तव्हां ॾिसो आज़म सवाती जो ट्रैक रिकॉर्ड ॾिसो त मंशियात खां वठी बैंक लोन्स खां वठी जेके शराब जूं फैक्ट्रियूं आहिनि दुकान कान्हे दुकाननि जा लाइसेंस खां वठी अमेरिका जंहिंजे ख़िलाफ़ आज़ादी पिया घुरण वञनि अमेरिका में जेको आहे हिननि जा बिज़नेस जूं जेके ऑफिशियल तव्हां FBI जे जेकॾहिं तव्हां वेब ते ॾिसो त हिननि जा बिज़नेस किथे आहिनि हिननि जो पुटु किथे आहे ऐं ॿिए खे चवनि था त अमेरिका में जी ग़ुलामी न करणु घुरिजे ऐं पंहिंजो पुटु अमेरिका में बिज़नेस करे रहियो आहे पढ़ियो बि उते ई आहे हाणे मसइलो इहो आहे त हिननि जे कोल ऐं फेल में एक्चुअली एॾो घणो तज़ाद आहे जो हिकिड़ो बि लीडर न वरी तव्हां चओ शहबाज़ गिल ते त शहबाज़ गिल जंहिं तरीक़े सां हिकिड़े जलसे में जंहिंमें औरतूं हुयूं ॿार हुया जेकी उते ज़बान इस्तेमालु कई आहे ऐं पंहिंजे बारे में त ज़बान इस्तेमालु करे न त हाणे इहा लैंग्वेज जेको आहे के मजमे में ॻाल्हाइण जी लैंग्वेज आहे इन सां ख़बर पवंदी आहे त कहिड़ी नसल जा माण्हू आहिनि असल में जॾहिं कंहिंखे अख़लाक़ियात जी ख़बर न हुजे कंहिंखे इहा तमीज़ न हुजे त कहिड़े मजमे में असांखे कहिड़ी ॻाल्हि करणु घुरिजे सियासत ॾिसो असां बि जॾहिं खां खोली आहे इन ई सियासी मैदान में रहिया आहियूं स्टूडेंट लाइफ खां रहिया आहियूं उन खां पोइ जॾहिं प्रैक्टिकली जर्नलिज़म में आयासीं त हर सियासी जमात सां ज़ाहिर वास्ता पवंदा आहिनि ऐं काफ़ी सियासी लीडरनि जी असां वेझा बि रहिया आहियूं पाकिस्तान में अक्सर सियासतदाननि जी तव्हांखे वज़ादार मिलंदी अक्सर सियासतदाननि जी तव्हांखे मौज़ब उनजी जेकी ज़बान हूंदी उहा आइन ऐं कानून खां हटी करे उहो कान ॻाल्हाईंदा आहिनि अक्सर सियासतदान जेके आहिनि तव्हांखे कूड़ा ख़्वाब न ॾेखारींदा आहिनि जो एॾियूं वॾियूं वॾियूं ॻाल्हियूं कनि ऐं पोइ हर ॻाल्हि में ख़्वाब ॾेखारींदा आहिनि कूड़ा वाइदा बि करे वेंदा आहिनि अक्सर त उन्हनि जो इहो ई ट्रेंड रहियो आहे अचूं था न उन ते ॾिसो न हाणे तव्हां चओ पीपल्स पार्टी ते इहो त चवंदो न इहो कॉन्सेप्ट जेको आहे हिकिड़ो ग़लति क्रिएट कयो आहे सियासतदाननि जे हवाले सां हाणे तव्हां अचो न तव्हांखे असां ॿुधायूं था न ग्राउंड रियलिटी ते पाकिस्तान पीपल्स पार्टी छा वाइदो कयो रोटी कपिड़ा मकान मूंखे इहो ॿुधायो त जेके बेरोज़गार कंहिंखे हिन मुल्क में 1973 खां वठी जेके 60% माण्हुनि खे मां चवंदो जेकॾहिं सरकारी नौकरियूं मिलियूं आहिनि त पाकिस्तान पीपल्स पार्टी ॾिनियूं आहिनि पूरे कंट्री जी ॻाल्हि थो कयां जेकॾहिं ओवरसीज़ जेके अॼु लखनि जी तादाद में वेठा आहिनि त उहे बि पाकिस्तान पीपल्स पार्टी यानी ओवरसीज़ सां मुराद आहे त उते उहो रोज़गार था हासिलु कनि न त उन्हनि खे रोटी बि मिलियो कपिड़ो बि मिलियो मकान बि मिलियो अहिड़े तरीक़े सां हिते जॾहिं तव्हां कंहिंखे नौकिरी ॾिनी त बि उनखे तमामु शयूं ॾिनियूं हज़ारनि जी तादाद में वर्कर वेलफेयर बोर्ड ऐं ॿियनि डिपार्टमेंट जे ज़रिए तव्हांखे मिलंदा त पाकिस्तान पीपल्स पार्टी घर ठाहे ॾिसो मां इहो नथो चई सघां त जेकॾहिं 5 करोड़ माण्हू बेरोज़गार बिना घर जे आहिनि त 5 करोड़ माण्हुनि खे उन ॾिनो त पर हिकिड़ो मंशूर जो सिलसिलो हली रहियो आहे न त रोज़गार बि ॾिनऊं रोज़गार बि ॾिनऊं घर बि ॾिनऊं इहो इनकम सपोर्ट प्रोग्राम इहो हारियुनि ख़वातीन हारियुनि खे ज़मीनूं ॾियणु इहे प्रोजेक्ट वरी तव्हां ॾिसो त हॉस्पिटलनि जी ॻाल्हि कयूं त तव्हांखे ट्रामा सेंटर कराची में नज़र ईंदी गम्बट हॉस्पिटल खैरपुर में नज़र ईंदी मुख़्तलिफ़ तव्हांखे जॻहियुनि ते नज़र ईंदियूं वरी असां यूनिवर्सिटियुनि ते अचूं त तव्हांखे लॉ यूनिवर्सिटियूं नज़र ईंदियूं तव्हां मूंखे कुझु न कुझु असां प्रोजेक्ट्स पाण ॿुधाए सघूं था वरी तव्हां अचो नवाज़ शरीफ़ ते बि त हुन मोटरवे जो सभ खां वॾो प्रोजेक्ट ॾिनो आहे हिन पाकिस्तान खे यानी सवाइ सिंध में त असांजी बदकिस्मती आहे जो इहो अञा ताईं असांजो न थियो छो कि एसी या हुनजे घरां कोई 42 करोड़ जी जेकी इतला आहे त उहा रिकवरी थी आहे 45 करोड़ जी त हाणे इहा त पर इहो बि त तव्हां ॾिसो न सिंध गवर्नमेंट खे ऐं एंटी करप्शन खे तव्हां ख़राज तहसीन त पेश कयो न त हुननि माण्हू पाण ॿुधा न इहो स्कैंडल कंहिं ॿिए फेडरल एजेंसी या को नैब त उन्हनि न ॿुधायो न इहो सिंध गवर्नमेंट खे पाण ख़बर पई आहे उन्हनि पाण एक्शन वरिता न ॾिसो हमेशह इहो यादि रखो त हिन जो मां चवंदो हिकिड़ो प्रोजेक्ट असां हिनखे छॾियो असां चवंदा तूं KPK जो ॿुधा जेके हिननि खां फॉरेन मीडिया सवाल कया उहे त इहे कया न त तव्हां असांखे KP में चलो फेडरल में तव्हां चओ था 4.5 साल रहियासीं KP में त तव्हां 10 सालनि खां आहियो न KP में त तव्हां ॿुधायो न त केतिरियूं अस्पतालूं ठाहियूं केतिरियूं यूनिवर्सिटियूं ठाहियूं कोई ख़तरो आहे इमरान खान खां छो त ही ऐलान त थोरो अहिड़ो टेंशन वठण वारो आहे हुकूमत जे लाइ असेंबलियूं टुटजंदियूं त ही हुकूमत रहंदी या न हिन ऐलान में 0% टेंशन वारी ॻाल्हि आहे हाणे तव्हांखे हुनजो तरीक़ेकार सम्झायां इलेक्शन कमीशन में अनाउंस करे छॾियो आहे त इमरान खान खे ख़बर आहे त जेके हुन इस्तीफ़ा ॾिनी पंजाब खां ऐं KPK खां त पोइ इहो हेलीकॉप्टरनि जा झूला कान खाई सघंदो यानी ऐलान खोखलो आहे इहो खोखलो ऐलान आहे हाणे इहो ॾिसो अॼु अहम इजलास थियो आहे हाणे इहो ई आहे सीनियर क़यादत त सिंध वारा जेके आहिनि उहो फलाणे खे इस्तीफ़ा जमा कराइनि ऐं जेको आहे पंजाब वारा फलाणे खे जमा कराइनि शेर ज़मान जे लाइ चयो वञे पियो ॿिनि सूबनि में हुनजी हुकूमत आहे ऐं जेकॾहिं हिनखे ईअं करिणो आहे त चीफ मिनिस्टरनि खे चए भई असेंबली टोड़े छॾियो छाजी इस्तीफ़ा
कंहिंखां इस्तीफ़ा वठंदा पर पाण इस्तीफ़ा वठी पाण होले वटि होले जमा कम कंदा। थींदो आहे, आहिस्ता आहिस्ता कम थींदो आहे न, जीअं ऐलान ई पहिरियों ॻाल्हियूं कंदा पिया अचनि, हिननि खे लॻो त ॿिया नैरेटिव्स ऐं शयूं कम न पियूं कनि त ॿी हीअ शइ कम करे जेकॾहिं ही वठे। संजीदा हुजे त हिकिड़े फ़ोन ते ॿिन्ही चीफ मिनिस्टरनि खे फ़ोन करे ऐं ॿई असेंबलियूं टोड़े सघे थो। पोइ जेकॾहिं एतिरो संजीदा आहे त पोइ कश्मीर ऐं गिलगित जे वज़ीर आज़म वॾनि वज़ीरनि खे बि चए न त उहो असेंबलियूं टोड़े। पर ॿियनि सूबनि जे लाइ कॉन्फिडेंट आहे न त हुते इलेक्शन मुल्क खटी ॾींदा। जी 60% सीटूं जेके आहिनि उहे इमरान ख़ान वटि आहिनि, जेके मुख़्तलिफ़ जॻहनि ते, यानी कि KPK जी ॻाल्हि कयूं, असां पंजाब जी ॻाल्हि कयूं ऐं गिलगित बिल्तिस्तान जी, त 4 हुकूमतूं हिन वटि आहिनि। त घणी देरि थी लॻे इस्तीफ़ा छा जी? इस्तीफ़ा चलो सिंध में त सम्झ में अचे थी, छो जो ज़ाहिर आहे हुकूमत पंजाब जे चीफ मिनिस्टर बि हुननि जो साथ ॾियण जो ऐलान करे छॾियो आहे न, त 60 सेकंड्स अंदरि हू उहो ई अर्ज़ु करे रहियो आहियां त छोड़े सघनि था इमरान ख़ान जी हिकिड़ी कॉल ते। पोइ त जस्ट हिकिड़ी कॉल जी ज़रूरत आहे, उहो बि चए थो न हिकिड़ी कॉल, त पोइ कॉल करे त डेट डिसाइड छो नथी? कहिड़ी डेट? डेट इन खे चइबो आहे सियासी चालू हलणु ऐं पंहिंजी फेस सेविंग। अच्छा। छो जो इमरान ख़ान खे ख़बर आहे पोइ हेलीकॉप्टरनि जा झूला कीअं खाईंदो, पोइ इहो जेको बनी ॻाल्हि आहे ते जेके इहे ख़र्च थियनि था सरकार जे ख़ज़ाननि मां, इहे कीअं थींदा, पोइ इहे जेके तोशाखाना में अञा ताईं हुकूमतुनि जे करे मामला अथनि, हे जेके कूड़ियूं JITयूं पंहिंजूं ठाहे रखिया आहिनि, कूड़ा जेके चए थो त 20 गोलियूं लॻियूं, यानी अकुल तव्हांजो जेको इमरान इस्माइल वटां बि चवनि पिया त 4 गोलियूं रहिजी निकितियूं आहिनि, जिते तमामु घणियूं मीम्स ठहियूं स्टील जी बॉडी हुई इमरान इस्माइल जी, जंहिंमें 4 गोलियूं हुनजे कपिड़नि में फासी पयूं ऐं कपिड़नि मां निकिरी आयूं, यानी हुनजी बॉडी खे टच न कयूं त गोली जेका आहे हुनखे प्यार सां चयो त इमरान इस्माइल साहब हम ये गोलियां आपके कपड़ों में कैसे रखें। यानी तव्हां हिन माण्हू जी मेंटेलिटी जो अंदाज़ो लॻायो। वरी चए थो मुंहिंजे गार्ड खे जेका आहे ज़ाहिर आहे कि 6 गोलियूं लॻियूं आहिनि। बाबू वियो काॾे गार्ड जेके 6 गोलियूं लॻियूं आहिनि, यानी 6 गोलियूं हिकिड़े गार्ड खे लॻियसि, 4 गोलियूं इमरान इस्माइल जे कपिड़नि में रहिजी वियूं, इन जी बॉडी स्टील जी ठहियलु हुई, वरी 4 गोलियूं पाण खे लॻियूं त हिकिड़ी टंग में जेको आहे हिकिड़ो प्लस्तर ॿधी वेठो आहे। यानी हिन जी कूड़ ऐं मुनाफ़िक़त जी त का इंतिहा ई कान्हे न, यानी अहिड़ो फ्रेब जेको साम्हूं तव्हांखे नज़र अची रहियो आहे त केॾो वॾो फ्रॉडी माण्हू आहे, यानी काई कूड़ ॻाल्हाइण ते शर्म बि कंदो अचे। यानी ही ऐलान में बि कंहिं क़िस्म जो को दम कोन्हे, को असेंबलियूं न टुटजंदियूं, या जमाली साहब केतिरी पक्की ख़बर आहे तव्हां वटि त असेंबलियूं नथा टोड़े सघनि, ऐं जेकॾहिं इहो सभु थी वियो त छा रिज़ल्ट्स निकिरंदा? छो जो हिननि खे पाकिस्तान में क्योस त पैदा करिणो आहे, हिननि ख़बर आहे पाकिस्तान जी इकोनॉमी जेकॾहिं जी ॾाढी डगमगाए पई मईशत में, उहो हिननि खे बेनिफिट मिली रहियो आहे न। हिन जी कोशिशि ई आहे त पाकिस्तान जी इकोनॉमी डैमेज थिए। हाणे ही ड्रामेबाज़ी छा कंदा, 10-15 ॾींहं में गुज़ारे छॾंदा त इस्तीफ़ाऊं जमा करायो। भाई ॿिनि सूबनि में तव्हांजी हुकूमत आहे, इस्तीफ़ाऊं छो जमा करायो? तव्हां चीफ मिनिस्टर खे चओ असेंबली टोड़ने जी एडवाइस करे छॾे गवर्नर खे। अच्छा, PTI चवे पई त जेकॾहिं इस्तीफ़ा जमा करायासीं या असेंबली टोड़ियूंसीं त इलेक्शन वारो रस्तो जेको आहे खुली वेंदो, पर इलेक्शन कमीशन चए थो त जेकॾहिं असीं इलेक्शन हिकु त कराए नथा सघूं ऐं जेकॾहिं थींदो त अरबें रुपया ख़र्च थींदा। हाणे तव्हांखे मां सम्झां न, क़ौमी असेंबली में ऑलरेडी इस्तीफ़ा ई ॾेई चुका आहिनि न, ऐलान करे चुका आहिनि न, सूबाई लेवल ते ॼणा आहिनि हाणे हिननि खे। पोइ हिननि जा माण्हू क़ौमी असेंबली में छो विया त असांखे जेको आहे असां इहे जी साइन न आहे, पर उहो चीफ जस्टिस उन वक़्तु सवाइ शकूर शाह जे बाक़ियुनि खे जेको आहे रिलीफ कान ॾिनो न, इहा ई शेरी मज़ारी आहे, फवाद चौधरी इहे सभु विया न। हाणे ॾिसो इहो आहे हिननि जी कोल ऐं फेल में तज़ाद, त तव्हां हिकु तरफ़ ऐलान था कयो असां इस्तीफ़ा न ॾियूं, ॿियो तरफ़ कोर्टुनि सां रुजू था कयो त न महिरबानी करे असांजो इस्तीफ़ो मंज़ूरु न कयो। ॿी ॻाल्हि तव्हां सम्झी छॾियो त क़ौमी असेंबली ऑलरेडी इस्तीफ़ाऊं ॾेई चुका आहिनि, वञी रुगो तस्दीक करणी अथनि न, छाजी इस्तीफ़ा वञी तस्दीक कनि त हा बाबा असां इस्तीफ़ा ॾेई छॾी आहे ऐं हिन खे अप्रूव कयो वञे, बसि एतिरी हिकिड़ी मिंट जी ॻाल्हि आहे। ॿियो जॾहिं सूबाई असेंबली जूं 2 हुकूमतूं हिननि वटि हुजनि त इस्तीफ़ा कंहिंखे ॾींदा, छाजी इस्तीफ़ा? खुरम शेर ज़मान वटि जमा कराईंदा। उहो त हिते न सिंध में न, जी हिते मां ॿिनि सूबनि जी ॻाल्हि थो कयां जिते हिननि जूं हुकूमतूं आहिनि, जिते हिननि जूं हुकूमतूं आहिनि, उहे जेके आहिनि हिकिड़े मिंट में टुटी सघनि थियूं न जेकॾहिं चाहिनि। इन मां ख़बर पवंदी आहे हिननि जी नियत जी। हाणे ॿिए सवाल ते तव्हांखे अचां त हाणे आम इलेक्शन में बाक़ी बचियो आहे टोटल साल खां 3 महीना अॻु में तव्हांखे अची वेंदी केयरटेकर, यानी तव्हां वटि बचा 8 खां 9 महीना। हाणे जेकॾहिं असेंबली तव्हां टोड़े बि छॾियो था त इन्हनि जो प्रोसीजर जेको हूंदो आहे 45 ॾींहं खां वरी 90 ॾींहं जो हूंदो आहे, त अल्टीमेटली इहे इलेक्शन जून जुलाई खां अॻु में त नामुमकिन आहे थी सघनि। यानी हिकिड़ी अकुल जी बि ॻाल्हि हूंदी आहे, पर छो जो हिनखे इहो कमु करिणो ई न आहे। हाणे हिनखे फेस सेविंग बि खपे, छो जो जलसो नाकाम, जुलूस नाकाम, रैलियूं नाकाम, मार्च नाकाम, हाणे बि कुझु थींदे नज़र न अचे रैलियूं कंदे। अच्छा, ॿियो हिन जो गेम हुयो त बसि कंहिं तरीक़े सां मां आर्मी चीफ जे मसइले खे कंट्रोवर्सी कयां, हाणे उहो आर्मी चीफ जो बि मसइलो थी वियो। त हाणे जेको आहे हिन छो जो हीउ सियासतदान त आहे कान न, हीउ त हुयो एस्टेब्लिशमेंट जो पैदा करदा हिकिड़ी हुनजी नर्सरी मां निकितल हिकिड़ो, मां सम्झां थो उहो ॿूटो जेको पंहिंजे उमिरि ताईं पहुची कान सघियो। यानी सियासत में निकितल हूअं सभु इन ई नर्सरी खां आहिनि। पाकिस्तान जो को अहिड़ो सियासी लीडर न आहे जो कॾहिं नर्सरी मां न निकितो आहे, पर इन नर्सरी में खां निकिरण खां पोइ
जॾहिं उन्हनि खे पाणी ॾेई ॿिज ॾेई ऐं खाद ॾेई अॻियां कयो वेंदो आहे त हू वरी पाण हिकिड़ो वण जी सूरत अख़्तियार कंदा आहिनि ऐं पोइ वरी सियासी मैदान में पाण लहंदा आहिनि। जीअं भुट्टे साहिब जी मिसाल बि वठंदासीं त नवाज़ शरीफ़ जी बि मिसाल वठंदासीं त सॼी जमात इस्लामी जी मिसाल वठंदासीं, शेख रशीद, कंहिंजी बि तव्हां मिसाल वठो त बहरहाल उनजे जो कॾहिं आगाज़ तव्हां ॾिसंदव त बहरहाल इन नर्सरी खां थींदो आयो आहे। पर हीअ त उहो बदकिस्मत मां सम्झां थो त ॿूटो हुयो जंहिंखे हिननि लॻायो ऐं 20-22 सालनि खां इन जी आबकियारी कंदा रहिया, पर हे वरी बि पंहिंजे पेरनि ते न बीह सघियो। यानी हे बग़ैर एस्टेब्लिशमेंट जी बेसाखियुनि जे सियासत में नथो करे सघे। छा ऑप्शन लेफ्ट आहे हुकूमत वटि, छा ऑप्शन बचो आहे? हिकु तरफ़ इमरान खान आहे, ॿिए तरफ़ उन्हनि खे मुआशी चैलेंज खे मुंहुं ॾियणो पवे पियो, त हू छा करणु वञनि पिया? हाणे छा स्ट्रेटजी आहे हुकूमत जो? सभ खां पाकिस्तान डिफॉल्ट करणु वञे पियो, मईशत जे हवाले सां ख़बरूं हिन वक़्त ताईं हलनि पियूं। वॾो चैलेंज आहे उहो आहे मुआशी चैलेंज। ॾिसो इमरान खान त टाइम बि घटि ई बचो आहे, इमरान खान छा करे सियासी तौर सघंदा ते हुआ? तव्हां ॾिसो हाणे त जिते हुकूमत अथसि उते बल्दियाती इलेक्शन हारे वियो। अचण वारे वक़्त में हिनखे ॿियनि जॻहनि जी बि ख़बर पवंदी जेकी सेकेंड फेज़ थींदा। अच्छा, हाणे हिनखे जेको एडवांटेज सिंध में ख़ासि तौर ते हिनखे इहो कराची जो छाजे करे मिलंदो आहे, उहो सिर्फ़ु इहो ई आहे त कराची जा जेके माण्हू आहिनि उन्हनि खे पीपल्स पार्टी सोन जा रोड बि ठाराए ॾेई छॾे न, त हिननि में जेकी हिकिड़ी तासुब जी जेकी लहर आहे ऐं जेकी पीपल्स पार्टी सां नफ़रत आहे, उहा हिन जी अलाए मूंखे बि सम्झ में न ईंदी आहे त जेतिरी डेवलपमेंट पाकिस्तान पीपल्स पार्टी कराची में कई आहे उहा असांजे ॿाहिरां जे इलाइक़नि में कान्हे। पर बदकिस्मती आई आहे पीपल्स पार्टी जो हितां जो जेको आवाम जो जेको ज़हन ऐं नज़रियो आहे उहो पीपल्स पार्टी खे वधीक वोट कान ॾेई डेवलपमेंट हाणे जमाली साहब थोरो घणो ट्रांसपोर्ट में नज़र आयो आहे, पर पोणा 4 साल इन कराची में इंफ्रास्ट्रक्चर जी ॻाल्हि कयूं त ॾाढो पुअर क़िस्म जो लॻो पियो आहे न। वज़ीर आज़म रहियो इमरान खान, हिन कराची में अचण गवारा न कंदो, सवाइ हिकु दफ़े आयो, उहो बि सुबुह जो ईंदो शाम जो वेंदो। 1100 अरब रुपया हिन कराची शहर जे लाइ हुन अनाउंस कया, पर 1 रुपयो बि कान ॾिनई। हिन कराची में 1 रुपए जी जेको आहे इमरान खान पूरे पंहिंजे टेन्योर में इन्वेस्टमेंट न कई ऐं डेवलपमेंट न कराई। पर वरी बि कराची जो जेको उहो तबिको जेको MQM रिलेटेड हुयो, जेको MQM खे वोट ॾींदो हुयो, उहो तबिको हाणे इमरान खान खे वोट ॾेई रहियो आहे। इन करे हिनखे अॼु बि आसिफ अली ज़रदारी साहब जेके आहिनि उन्हनि जी मुलाक़ात थी आहे MQM सां, त कोई ख़ासि रीज़न हुयो? ॾिसो पीपल्स पार्टी ऐं MQM जो जेको बाक़ाइदा हिकिड़ो एग्रीमेंट आहे, या छा आसिफ अली ज़रदारी साहब उन्हनि खे कॉन्फिडेंस में वठण जी कोशिशि कनि पिया? ॾिसो हाणे हिन वक़्तु जेके बल्दियाती इलेक्शन छो जो हाई कोर्ट चई छॾियो आहे त हाणे तव्हांखे हिते करणा आहिनि इलेक्शन, त ज़ाहिर आहे हुननि जे दरमियान हिकिड़ो एग्रीमेंट आहे। इहो त का लिकियल ॻाल्हि कान्हे न, त हो बि बार बार जेको चई रहिया आहिनि त असांजो एग्रीमेंट जे मुताबिक़ असां सां हीअ शयूं जेके ॻाल्हाए आहिनि त उन्हनि ते अमल दरामद कयो। उहो ई उन्हनि ज़रदारी साहब खे रिक्वेस्ट कई त तव्हां सां हीअ शयूं असांजो ॻाल्हाए आहिनि, त इन में जेको आहे तव्हां सिंध गवर्नमेंट ते हिदायत कयो त इहो असांजा मसइला हल थियनि। हाणे ॾिसो कुझु शयूं MQM जे बि मुआदे में अहिड़ियूं आहिनि जेके क़ाबिल क़बूल न आहिनि। जेकॾहिं पीपल्स पार्टी उनखे क़बूल करे बि थी त सिंध जो अवाम उनखे क़बूल न कंदो। हाणे ज़ाहिर आहे पीपल्स पार्टी खे पंहिंजो बि वोट बैंक ॾिसणो आहे, पंहिंजे अवाम खे बि ॾिसणो आहे, त पीपल्स पार्टी जे लाइ बि ट्रिकी प्रॉब्लम्स आहे MQM जे मामले में। MQM जी छो जो पंहिंजी जेके हींअर MQM पाकिस्तान आहे या पाकिस्तान ज़मीन पार्टी आहे या MQM हक़ीक़ी आहे, इन्हनि जी कराची जे उहो वोटर जेको अल्ताफ़ हुसैन सां गॾु आहे उहो हिननि खां अवॉइड करे रहियो आहे मुंहिंजे हिसाब सां। ऐं इहा ई वजह आहे जो MQM जो वोट जेको आहे, हिकु त ही 4 ग्रुप ठही विया आहिनि, हिकु त हिननि जो उहो वोट डिवाइड थी रहियो आहे, ॿियो जेको अल्ताफ़ हुसैन जो जेको डाई हार्ड वोटर आहे उहो हिननि जे तरफ़ वञण खां जे बजाए हो PTI ॾे डाइवर्ट थी वियो आहे। त हाणे इन जे करे मां सम्झां थो त MQM खे वोट बैंक जे हवाले सां मुख़्तलिफ़ जॻहनि ते जेके हिननि जा डाई हार्ड इलाइक़ा उते हिननि खे जेको आहे काफ़ी धकु रसियो आहे। त हाणे हे उन पंहिंजी रिवाइवल में लॻा। अच्छा जमाली साहब, पीपल्स पार्टी करप्शन खे कंट्रोल छो न पई करे सघे? इंफ्रास्ट्रक्चर तमामु पुअर आहे सिंध में, जेकर ॾिठो वञे मोटरवे बि कोन्हे को, ऐं असीं इंतिज़ामी लेवल ते ॾिसूं त ठीकु ठाक क़िस्म जूं गोभी लॻी रहियूं आहिनि। हीअ पंहिंजो मोटरवे जेको मेगा करप्शन केस जंहिंखे हिन वक़्तु चयो वञे पियो, त मटियारी जो जेको हिकु लैंड एक्विज़िशन ऑफिसर आहे उन वटां 45 करोड़ रुपया मिलिया आहिनि। हाणे ॾिसो इहो करप्शन बिल्कुलु थी आहे ऐं इंतिज़ामी लेवल ते छो न रोके सघनि पिया? यकीनन ही मेन ऑफिसर्स मुलविस आहिनि। बिल्कुलु सवाल इहो ई आहे त ॿई ऑफिसर जेके आहे DC मटियारी ऐं DC नौशरो फिरोज़, इहे ॿई जेके आहिनि उहे जेके असां पाकिस्तान एडमिनिस्ट्रेशन ग्रुप चवंदा आहियूं यानी DMG सां बिलोंग कंदा हुआ। ठीकु आहे, इस्लामाबाद जा वफ़ाक़ जा वफ़ाक़ जा जेके कुझु ऑफिसर हूंदा आहिनि उहे पंहिंजे पाण खे कुल सम्झंदा आहिनि ऐं पाण खे दयानतदार ईमानदार सम्झंदा आहिनि, त ही उहो ॾिसनि पंहिंजे उन्हनि ऑफिसरनि जो करेक्टर
त कहिड़े तरीक़े सां अकाउंटनि मां पैसा कढी ऐं जेकी अॼु जी मूं वटि इतला आहे त उन सिंध बैंक जे ज़रिए उहे पैसा वरी ॿाहिरि बि ट्रांज़ेक्शन कई वई आहे यानी आउट ऑफ कंट्री। अच्छा, हाणे उहे ऑफिसर जेके चङा मुड़ुस सम्झा वेंदा आहिनि DMG जा चवराईंदा आहिनि या पाकिस्तान पढ़ियल लिखियल प्रोफेशनल ॾाढा सरिया वेंदा आहिनि, उहे अहिड़ियूं हरकतूं कनि त छा CSS करे ईंदा आहिनि, वॾा क़ाबिल हूंदा आहिनि, वॾा दयानतदार हूंदा आहिनि, ईमानदार हूंदा आहिनि, मैनेजमेंट जो तजुर्बो हूंदो अथनि। इहो आहे उन ऑफिसरनि जो करेक्टर ऐं उन्हनि जी हालत। पर ॿिए तरफ़ जे करे सम्झो इहो स्कैंडल पकड़ियो बि त पाण सिंध गवर्नमेंट आहे न, कार्रवाई बि त हिन जी मेच्योरिटी सां एंटी करप्शन डिपार्टमेंट कई आहे न, त उन्हनि खे बि त ख़राज ते पुछनि त भई हिकिड़ी कंप्लेन थी, हिकिड़ी ख़बर पई त उन ते एक्शन थी वियो। ऐं एतिरा पैसा जेके रिकवर कया आहिनि, छा नैब छा FI अॼु ताईं इमीडिएट एतिरा पैसा करे रिकवर करे सघी आहे? त हाणे ॾिसो हिकिड़ो इहो स्कैंडल थियो आहे, नतीजो एतिरो ख़ासि निकिरी न सघंदो, वरी बि गोलियूं लॻंदियूं रहंदियूं। कुझु ऑफिसरनि खां रिकवरियूं थियूं आहिनि, बाक़ियुनि खां थींदा। मेन ॻाल्हि इहा आहे त इहो मनसूबो इल्तवा जो शिकार न थियणु घुरिजे, छो जो इहो मनसूबो जेको आहे सिंध जे लाइ तमामु अहम मनसूबो आहे ऐं सिंध मां जेके सॼे पाकिस्तान में अचण वञण वारा माण्हू आहिनि उन्हनि सभिनी जे लाइ तमामु इम्पोर्टेंट मनसूबो आहे। अञा लैंड एक्विजिशन थी कान हुई, हे त अकाउंटनि मां पैसा निकिरी ऐं पंहिंजी मर्ज़ी सां जेके वणनि अथनि जॾहिं पीउ जी जागीर सम्झी जेको आहे ॾिसनि ईअं पैसा कढिया आहिनि। पॉइंट आउट थी आहे न, जेके मुतलका ऑफिसर्स आहिनि पॉइंट आउट थी आहे। हाणे जेकॾहिं हिननि जे पुठियां जेके पॉलिटिकल माण्हू हूंदा उहे बि पॉइंट आउट थींदा। हिन मां बचंदो इनशाला कोई कान, जंहिं तरीक़े सां एंटी करप्शन इंक्वायरी करे थी, वरी हाणे नैब ऐं FIA चयो इहो वञे पियो त बस 2 ॾींहंनि खां पोइ हर कंहिं खां ॻाल्हि विसरी वेंदी ऐं ख़ासि उन्हनि खां पुछाणो कोन थींदो, DC बि पंहिंजे कम सां हलियो वेंदो। ख़ैर हाणे त उन्हनि खे हटाए वियो आहे। ॿियो न इनशाला मीडिया जेको आहे कंहिंखे विसारण कान ॾींदी ऐं मां सम्झां थो त इन मनसूबे खे असां बि हर कुझु ॾींहंनि खां पोइ इन्हनि शयुनि खे मॉनिटर कंदा रहंदासीं ऐं असांजी त कोशिशि आहे ॾिसो पॉजिटिविटी सां हलणु घुरिजे। कंहिं बि तरीक़े सां ही त वॾी लेवल जी करप्शन आहे न, ईअं रिकवर करे ऐं हर डिपार्टमेंट में रोज़ाना छा न थींदो हूंदो। जेकॾहिं ही एॾी वॾी गोभी लॻी सघे थी त ज़ाहिर आहे नंढियूं नंढियूं गोभी बि त लॻंदियूं हूंदियूं, इन्हनि ते कंहिं क़िस्म जो चेक एंड बैलेंस कोन्हे को। ॾिसो दुनिया जे कंहिं बि मुल्क में करप्शन ख़त्म कान थींदी आहे। दुनिया जे कंहिं बि मुल्क में तव्हांजा जेके कानून हूंदा आहिनि करप्शन जे हवाले सां उहे एतिरा सख़्तु हूंदा आहिनि त जेकॾहिं को करप्शन कंदो आहे ऐं उहो उन रगड़े में अची वियो त उनजो बचण जो चांस न हूंदो आहे। बदकिस्मती सां असांजे मुल्क जा बि कानून सभु परफेक्ट आहिनि, इहो न आहे त असां वटि कानून में का अभाम आहे। कानून असांजा बि दुनिया जे ॿियनि मुल्कनि वांगुरु ई सख़्तु कानून आहिनि। बदकिस्मती सां बैड गवर्नेंस जे करे या ईअं जीअं साज़बाज़ जेके मिली भगत असां चइजे उन जे करे हेठि खां मथे ताईं जो सॼो निज़ाम ख़राबु हुजण जे करे हिते जेके इहे मसइला आहिनि ऐं जॾहिं इहे मसइला आहिनि त इन्हनि खे लुक आफ्टर करण जे लाइ जेके मुतलका इदारा आहिनि उन्हनि खे में ज़ाहिर आहे दयानतदार ऑफिसर्स लॻाइणा पवंदा जेके इन्हनि मसइलनि खे चङे अंदाज़ में हल करे सघनि न। बदकिस्मती सां सियासी कल्चर जे करे ब्यूरोक्रेसी में ऐं पुलिस में पॉलिटिसाइज़ेशन एतिरी आहे जंहिंजे करे मेरिट जा अफ़सर जेके आहिनि तमामु घटि जॻहियुनि ते लॻी सघंदा आहिनि ऐं जेके इन ई क़िस्म जा जेके हाणे मां जीअं चयो त उहे पाकिस्तान एडमिनिस्ट्रेशन सर्विस सां बिलोंग था कनि, इन्हनि जो हिकिड़ो मुल्क में कॉन्सेप्ट ॾिनो वेंदो आहे ऐं इन्हनि जो हिकिड़ियूं मिसालूं ॾिनियूं वेंदियूं आहिनि त हीअ जेके DMG जा अफ़सर आहिनि ॿियनि जेके सिंध गवर्नमेंट जे सर्विस वारा हूंदा आहिनि या लोकल जेके असांजा हूंदा आहिनि उन्हनि जे मुक़ाबले में हिननि खे वरी फोकियत ॾिनी वेंदी आहे ऐं हिननि जी जेको आहे हाणे अंदाज़ो लॻायो त हीअ जेके ऑफिसर्स आहिनि इहे त मां सम्झां थो उन पूरे DMG जेको ग्रुप आहे उनजे मथे ते जेको आहे हिकिड़ो बददुमा दाग़ थी वञे साम्हूं आया आहिनि। त हाणे हुननि खे पाण खे घुरिजे त अहिड़नि ऑफिसरनि खे घटि में घटि सिंध जे अहिड़े सूबे में जिते अॻु में ई तमामु घणा मसइला आहिनि, अॻु में ई असां जे लाइ या जीअं तव्हां ॻाल्हि कई त डेवलपमेंट में जे मामलनि में घणियूं कोताहियूं थियूं आहिनि त असांखे थोरो मेरिट ते सुठनि ऑफिसरनि खे मौक़ो ॾियणु घुरिजे त जीअं इन क़िस्म जी इहा बि हिकिड़ी ऑफिसरनि जी मां सम्झां थो माफ़िया आहे। इन माफ़िया मां असांजी जान छुटे ऐं प्रॉपर ऑफिसर लॻनि पंहिंजी जॻहियुनि ते जेके हिन वक़्तु असांजो सभ खां वॾो मसइलो इहो आहे त असांजी डेवलपमेंट ते तवजो ॾिनी वञे, असांजी एजुकेशन ते तवजो ॾिनी वञे, असांजी हेल्थ ते तवजो ॾिनी वञे, असांजी बुनियादी सहूलियतुनि ते तवजो ॾिनी वञे। कीअं असीं जेको आहे पैसो ख़र्च कयूं, पैसो बि असांखे इनफ कोन थो मिले, हिकु डिपार्टमेंट जेको आहे इहो गिला ऐं शिकवा कंदी नज़र अचे थो। बहरहाल प्रोग्राम जो टाइम ख़तमु थी वियो आहे। ही जेके गोभियूं लॻनि पियूं न लॻणु खपनि ऐं जीअं जमाली साहिबु चयो त ऑफिसर्स जी ख़ासि करे जेके CSS क्वालिफाइड ऑफिसर्स हूंदा आहिनि ॾाढी सुठी इमेज हुनजी ॾिनी वेंदी आहे। जेकॾहिं ही गोभियूं अहिड़ा ई ऑफिसर्स हणनि था त ज़ाहिर आहे ही दाग़
समूरे हुननि जे ऑफिसर्स ते पवे थो, त ज़ाहिर आहे जेकॾहिं हिकु ईअं करे सघे पियो त हू ॿिया बि ईअं करे सघंदा। हिन सां मुतासिर जेको आहे उहो आवाम जो ट्रस्ट थींदो, त ट्रस्ट इन्हनि ऑफिसर्स ते पोइ आवाम न करे सघंदी। सो बहरहाल सुभाणे असीं डिस्कस कंदासीं मईशत जे हवाले सां, त पाकिस्तान मईशत में किथे स्टैंड करे पियो, मौशी सूरत हाल छा डगमगाए थी या न, ऐं हुकूमत जेको आहे मौशी चैलेंजिस खे कीअं मुंहुं ॾींदी। सुभाणे ते असीं तफ़सीली गुफ़्तगू कंदासीं। इजाज़त ॾींदा, फीडबैक ॾियणु न विसारींदा। अल्लाह हाफ़िज़।